पानी बढ़ुथिबारु महानदी रे मध्यम धरणर बन्या परिस्थिति सृष्टि होईछि। परे तीर्तोल तरिजंगा पंचायत मुंडा साहि रे मध्य रात्रि रे बन्या जल प्रवाहित हेबा फल पानी घेरे रहिछंती 20 परिवार। सेपटे यातायात रास्ता रे मध्य बन्या जल प्रवाहित होईछि, जा फल रे यातायात करिबारे लोक माने नाही नथिबा असुविधार सम्मुखीन हेउथिबा कहछंती। बन्या पानी त काली 4टा उल्टू मारला, राति की भी भूर मारला, ता भीतर अछु घर पानी रे पड़छि, पानी घर पासु लागिछि। ए बन्या पानी केतळे आसिला? ए राति राइछि आ केमिति कोन सजाग थिले? आमे तो घरे थेलु आ सकाळु आसी देखिला आलु पानी होला, राति 4टा रे मसी दिमे कला आ कोन करी। स्थानीय लोकंको कहिबा अनुसार प्रति वर्ष बन्या परिस्थिति सृष्टि हेबा सत्ते मध्य सरकारी भाबे कोनोसी स्थायी व्यवस्था ग्रहण करा जाय नाही। वर्तमान सुधा बन्या विपन्न लोकमानक निकटकू केही सहयोग किंबा साहाय्य नहीं पहुंची नाहंती। तेबे स्थानीय बासिंदाक मध्यरु अनेक कहछंती जे जदि जलस्तर आउ बढ़िबो तेबे सेमाने विपदर सामना करिवे। काली मध्यरात्रि सुधा बन्या जल पसछि। बन्या जल पसिवा द्वारा मुख्य जो रास्ताटा संजोग बाह्य जगत विच्छिन्न करछि पड़ाटाकू। एटा तरजंगा ग्राम पंचायत रो 12 नंबर वार्ड आदिवासी साही हला आरो मुख्य बाह्य जगत रो मुख्य रास्ताटी को विच्छिन्न कर देछि बन्या जल। एबे संगे से मैडम फोन कले मु जानि नथिली, हठात आसी स्कूल रे पहुंची मैडम फोन कले तुरंत जाई ताऊ देखो से बन्या घेरे अछंती, तमे जाई तांको माने सुरक्षित रे आनो। मु एबे आसीली जाउची देखिया पे एबे जाउची। को समय रे बन्या आसला खबर पाइले? एबे जस्ट मु सुनिली, मु स्कूल रे पहुंचते मैडम फोन कले तुम पानी घेरे अछंती लोक, तमे जाई जानि नम कले नाही जानि नथिली, मु एबे जाउची। अच्छा, प्रति वर्ष बन्या आसले माने पानी घेरे रहंती? ना ना, ये पळांती स्कूल रे रहंती जाई। ए विपद परिस्थिति को दृष्टि रखी स्थानीय प्रशासन त्वरित हस्तक्षेप करी सहयोग प्रदान करने आवश्यक बोली ग्रामवासी मत देछंती। तिर्तोलरू जगन्नाथ प्रसाद साहू रिपोर्ट, सूचना टीवी 24x7।